बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज, दूनों भाई खाना खाए बर बइठे रहय। अच्छा। अउ खाना खात खात संझा होगे रागी, संझा ल जानत हस तें ह। हाँ। भैंसा मुंधियार होगे। हाँ वो। भैंसा मुंधियार काला कहिथे? अब कोन नइ जानही वो, सांझ कन लदकथे। अउ हाथी मुंधियार? नइ जानन भाई, हाथी मुंधियार काला कहिथे। हाथी मुंधियार नइ जानस? आहा। रागी महाराज, हाथ धरे नइ दिखय तेला हाथी मुंधियार कहिथे। अउ आँखी मुंधियार काला कथे? नींद पर जाथे तेला। रागी महाराज, वो हाथी मुंधियार के बेरा होगे हे। हाँ। जइसे कन्हैया हा बलदाऊ भैया भोजन करिस ना, वाह, वाह। अब कन्हैया कहाथे, अब खाना पीना तो होगे भैया, अब तैं अपन घर जा जी, अब हम अपन घर म रहिबो। अच्छा। बलदाऊ भैया निकल के देखे तो इहाँ रात होगे हे रागी। हाँ। बलदाऊ भैया कहाथे, कन्हैया, आज इहें रहि जहाँ त नइ बनही भाई। वाह, वाह। कन्हैया कहाथे, नइ बनय भैया। काबर भाई? तोर बहू मन के मारे सबो खोली ह बुक हे गा। अइसने कहाथस त बनत का? बलदाऊ कहाथे, कस गा, अतका बेर ले मया लगा के ओतका दुरिहा ले खाए बर बलाए हस, अउ घर म चार पहर रात ला रइहाँ कहाथस, त कुरिया मन बुकिंग म हे कहाथे। वाह, वाह। अइसने बड़े भाई छोटे भाई के प्रेम होथे गा। ओतका ल मैं नइ जानँव बड़े भैया, लेकिन हमर घर में जगह नइ हे भैया। तैं सुंदर जइसने आ, तइसने तैं अपन घर जा। जा। बलदाऊ भैया कहाथे, एको कन नइ हे भैया, जा भैया, जा देख अपन रेवती बन जा। हाँ। त रात बिकाल के ओतका धुरिहा जाही बड़े भैया, बनत रागी? नइ बनय वो। बलदाऊ भैया का करही रागी महाराज, घर से निकल के। हाँ। वहां से निकल के जब चले तो रस्ता कटकट ले अंधियार हे। हाँ जी। ये थोरे आजकल मोबाइल अब पट ले बार देबे तहां दिखही। कइसे? हाँ, सही बात हे वो। कहाँ के सही बात हे? तोला ध्यान नइ हे रागी? कइसे ओकरो? बलदाऊ भैया ह शेष नांग के अवतार हे, जानत हस तैं ह। हाँ, शेष सांप के। हाँ, अउ ओकर सर में मणि रहिथे। अच्छा। चाहतिस त बलदाऊ भैया वो मणि निकाल के नइ जला लेतिस? हाँ, त कहाँ रहिस त जलाही वो? लेकिन माया जो हे रागी महाराज परमात्मा के। हाँ। बलदाऊ भैया चलत हे रागी। वाह, वाह। जाते जाते रस्ता म एक ब्राह्मण हवय, तेन हवय, तेन हवय, तब ओखर प्राण निकल गे माया। वाह जी। जाते जाते बलदाऊ भैया हा जात रहय। हाँ। अउ रस्ता म एक झन ब्राह्मण हा पोट पोट करत, अभी प्राण निकल जाही, तभी प्राण निकल जाही। आखिरी सांस गिनत हे। हाँ रागी महाराज, मोर ले पहिली अइसे वाला हे। हाँ। ये जादा होत वो। एखर मतलब का होइस? कइसे होइस बता ना। ठाकुर भैया मन करा रहिथे। हाँ, कइसे? ये बात हे। उसने। चल ठीक। ले भाई, तोर ले पाछू में रही। ओ मोर नरेटी में आवाज रही, एखर से पहिली निकल जाथे तो आनंद के बात हे भैया। रागी महाराज, हाँ। बलदाऊ भैया हा कहे चिल्ला के, का मरी का मसान, अच्छा। का टोना का जादू हे, वो रस्ता म सुते हे तेन कोन हे भैया? तब वो बेचारा पोट पोट करत तेन गोठिया सकही रागी? आहा। नहीं गोठियाही का? अइसे कहिके बलदाऊ भैया कोनो नहीं गोठियात के नान कन गोटी उठाइस, अउ उठा के वो ब्राह्मण कुती ते रागी महाराज, जइसे वो गोटी ह ब्राह्मण के ऊपर परिस नहीं, ब्राह्मण के प्राणे छूटी गा जाओ। ब्राह्मण के प्राणे छूटी गा जाओ। ब्राह्मण के प्राणे छूटी। ब्राह्मण के प्राण निकल गे। ब्राह्मण के प्राणे छूटी गा जाओ। रागी महाराज, हाँ। वो ब्राह्मण देवता के प्राण निकल गे। अच्छा। अब बलदाऊ भैया पास में जाके देखे तो ब्राह्मण देवता के प्राण निकल गे। वाह, वाह। बलदाऊ भैया कथे, मोला ब्राह्मण हत्या लग गे तइसे लगथे ददा। लगथे। अइसे कहिके उही करा ले उल्टा पाँव फिर से दौड़ लगा। हाँ भाई। सीधा भगवान बांके बिहारी के पास में आए। वाह, वाह। अउ आ करके दरवाजा करा चिल्लात हे, "कन्हैया!" हाँ। कन्हैया! कन्हैया भीतरी ले कहा, "कोन हे?" अच्छा। त मैं हरंव का तोर बड़े भैया। हाँ। बलदाऊ का, हाँ, अभीचे गे हंव, चिन्हत नइ हस। वाह जी। कन्हैया के माया हे रागी महाराज। हाँ भाई। त कस जी तैं रात बिकाल के फेर आ गेस, कइसे, का बात हे? अच्छा। बलदाऊ भैया कहत हे, कन्हैया, मैं जात रहेंव भैया, रस्ता में एक ब्राह्मण हे, तेन ह आखिरी सांस गिनत रहिस हे। वाह, वाह। अउ मैं गोटी ल उठा के भैया ओला मार परेंव ददा। हाँ। कोन जनी वो गोटी म परिस कि नइ परिस। मर गे। वो ब्राह्मण देवता अपन प्राण ल तियाग दिस कन्हैया, एकरे सेती मैं दौड़त आवत हंव। वाह, वाह। कोन जनी कन्हैया वो गोटी मोला परिस कि नइ परिस भैया। हाँ। वो ब्राह्मण देवता अपन प्राण ल तियाग दिस। त्याग दिस। कन्हैया कहा, तोर मुख देखना पाप हे। हाँ। तोला ब्रह्म हत्या लग गे। लग गे। अब तोला काशी जाए ला पड़ही। हाँ। अच्छा, सच में कन्हैया? हाँ भैया, तोला काशी जाए लगिही अउ जा करके वही पाप काटे ल पड़ही। वाह, वाह। त एती बर कइसे करही? तो अब हम देख लेबो, नइ लगे, मैं चिंता मत कर, मैं हंव ना भैया। हाँ। छोटे भाई अब हे, ते जा काशी उहाँ ना, जतका तोर पाप हे, तेतका ल धो के आबे। आबे। काबर भेजिस कन्हैया ओला? वो माया के ब्राह्मण हे, भगवान जो ओमे रखे रहय, माया जो फैलाए हे। अच्छा। रेवती वन से बलदाऊ भैया ला वो माया के वजह से ही बुलाए रहिस। हाँ जी। ताकि बलदाऊ भैया ला वो ब्रह्म हत्या लगा करके ओला काशी भेज सके। हाँ। काकर सेती रागी जानत हस? कन्हैया ये विचार करे कि पांडव जो हे, तेन मोला लेगे बर आए हे। हाँ जी। 18 दिन के महाभारत के लड़ाई हे। हाँ। अब कहूँ राजा दुर्योधन हा बलदाऊ भैया लेगे बर चल दिही, वाह, वाह। त बलदाऊ भैया ओला गदा सिखोए हे। हाँ। ओखर गुरु हे। हाँ भाई। ओखर कोती चल दिही। अच्छा। त ये कौरव पांडव ह लड़ाई तो होवत हे। हाँ। लेकिन हमू मन दूनों भाई लड़ाई होथे। लड़वा के। मैं ह पांडव कोती ले, ये ह कौरव कोती ले। तेखर ले नहीं भैया, ओला काशी भेज देना चाहिए। वाह, वाह, वाह। रागी महाराज, अर्जुन तो वही रहिस, काबर रात के रुकना हे, सुबह जाना रहिस हे। हाँ। कन्हैया कहे, "चल भैया, अब तो जाए ला पड़ही।" बिल्कुल जी। बड़े भैया के काम तो हो गे। अब चल हमन ल जाना ही हे। वाह। रागी महाराज, अर्जुन कहिथे, तैं तो भैया कन्हैया अतका करिया हस ना, हाँ। तैं तो अपने भाई ल नइ छोड़े तो हम नइ छोड़े। हम तो प्रजा हरन भैया। हाँ। कन्हैया तैं कइसने हस जानत हस? मोर मन हरिया रे, सांवर गोरिया रे, जस डोली करिया रे, वही किसम के हस दिलवान, वही किसम के हस दिलवान। मोर मन हरिया रे, सांवर गोरिया रे, जस डोली करिया रे, वही किसम के हस दिलवान, वही किसम के हस दिलवान। हरिया रे, गोरिया रे, करिया रे। मोर मन हरिया रे, सांवर जइसे डोली करिया रे। वही किसम के हस दिलवान, वही किसम के हस दिलवान। बलदाऊ के भैया या, रुक्मणी के गोसैया या, दूध दही के चोरैया या। सखी के मन के हरैया, सखी के मन के हरैया। बलदाऊ के भैया या, रुक्मणी के गोसैया या, दूध दही के चोरैया या। सखी के मन के हरैया, सखी के मन के हरैया। बलदाऊ के भैया या, रुक्मणी के गोसैया या, दूध दही के चोरैया या। सखी के मन के हरैया या, सखी के मन के हरैया या। कहाँ जाके लुका गे तैं हा, कहाँ जाके लुका गे तैं हा, मोर लहरिया रे, मोर मन। हरियर हे, गोरिया रे, जस डोली, करिया रे, वही किसम के हसनवा, वही किसम के हसनवा। वही किसम के हसनवा, वही किसम के हसनवा, वही किसम के हसनवा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मुरलीधर कन्हैया की जय। रागी महाराज, हाँ। अइसे भगवान कृष्ण हे अउ अर्जुन जो हे, यहाँ आवत हे रागी महाराज। वाह, वाह। आय तो जानत हस रागी महाराज, भगवान बांके बिहारी आय तो वहाँ नारद जी ला पता चल गे। हाँ भाई। अउ नारद जी आगी लगाय के काम करइया हे रागी महाराज। अच्छा। रागी, हाँ। नारद जी जा करके द्रौपदी ल कहत हे, द्रौपदी। वाह, वाह। द्रौपदी। हाँ। अइसे कहिकर, हाँ, अइसे कहिकर। अच्छा। जब तक तें हा ओय नइ कहिबे, हाँ नइ कहिबे, तब तक आगे कथा बढ़े नहीं रागी। हाँ, ले ना वो द्रौपदी कहिता। द्रौपदी। चाहे सरस्वती कहिता। रागी महाराज। हाँ। तैं जानत हस। ले ना त कहि ले। मुड़ ला ढांके रहिथे तेने मन तो सलेंद्री हे। अउ तैं लेदरी हस। नहीं ढांके तब। कइसे झुमका? ये विचित्र हे भाई। कइसे वो? त मुड़ ला ढांके हे ते सलेंद्री हे। अब नहीं ढांके त लेदरी हे। त ई दाई मन ला थोड़ी कहिबे वो। त कोन ला कहत हस? तोला कहत हँव भले। ओ सोलहक मन ला कहि। कइसे? सरखोर के मन ला कहि। हाँ। भजनहिन ला कहि देबे। त का हो कहे? देखत हस चामू लगाम ला मोर हाथ में हे तेला। त कहे म सही म लेदरी हो गे वो। जगह में परही ना। हाँ। त आलू का फोकला निकल जथे, झुमकहा ल पूछू। ले त धसा दे दे। झुमकहा भैया ला। नहीं, मोला धसा दे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज, नारद जी कहत हे, द्रौपदी तोर दुख ह मोला भारी लगथे। नहीं सहावत। मोर भैया, मोर भैया, मोर कन्हैया, मोर अइसे, मोर वइसे, ये वो कहत रहिथस ना। हाँ। जा देखबे ओती कन्हैया आए हे अउ निहत्था आए हे, कोई प्रकार से ना सेना लेके नहीं आए। नहीं आए हे। राजा दुर्योधन अर्जुन ल लाय बर गे रिहिसे लड़ाई के लिए, 18 दिन के महाभारत के लड़ाई वो आए हे। हाँ। लेकिन कहे लड़ाई कितनो भी बिगड़ जाए, अच्छा। मैं तो अस्त्र शस्त्र नहीं उठाऊं। नहीं उठाऊं। अउ जितना नारायणी सेना हे वो राजा दुर्योधन ला दे दिस, ओह ले गे। हाँ। अब वो तोर भाई आवत हे, दार भात खाही अउ हरि गुण ला गाही। गाही। हाँ। द्रौपदी के शरीर में अइसे आगी लगाए नारद जी। वाह, वाह। सब भर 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 करत रहय वो खल की। आवन दे, आवन दे, भैया आवय त कोई आवय। रागी महाराज, हाँ। कन्हैया कहत हे जे घर म नारी के मुंह फुलो के बइठे हे ना। अच्छा। वो कितनो भी अमृत ला खवा दे, कोई काम नहीं। तो है। तब पहिली के नारी मन रागी महाराज। हाँ। कोप भवन म रिसावय। हाँ वो। अब अभी के नारी मन ह। नहीं जाना। रागी महाराज जानत तो पक्का जरूर हते हैं। कइसे? हाँ वो। कहाँ रिसाथे? अब नारी जग जग हारे दादा, कोन सखी? ठीक हे, वो बात भी ठीक हे। हाँ। त पहिली के नारी मन कोप भवन में रिहिस हे, अभी के नारी मन हे। पता ना, हम तो सुरता भुला गे। पताल लोक म कहि दिही का कहत रहे। वो दिन का कहत रहिस, वहाँ कोठा में रिसाथे, पठउहा में रिसाथे कहत रहिस। आजकल पठउहा कोठा बंद हो गे वो। त सज्जा में बइठत होही कहि देबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तोर मुरली म जादू लगे। तोर मुरली म जादू लगे, बंसी बजा। तोर मुरली म जादू लगे, बंसी बजा। तोर मुरली म जादू लगे। तोरे मुरली म जादू लगे, बंसी बजा। ये खर लगे हे। ये खर लगे हे। तोरे बाजू लगे हे। मोर कमर लगे हे। तोर मुरली म जादू। रागी महाराज, हाँ। ये सारी बात ला पता चलिस द्रौपदी ला, अउ भगवान बांके बिहारी ला। हेलो, आप हो मिथिलेश? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। यहाँ कन्हैया कहत हे, भैया जावा आरती गिरती लाव, अउ द्रौपदी ला भी कहि दहा, सुभद्रा सब झन मिल के। रागी महाराज, परघा के मोला लेगव जी, हाय राजा, परघा के मोला लेगव जी, हाय राजा। भगवान बांके बिहारी कहत हे, जावा चारों पांचों भाई, देवी द्रौपदी सुभद्रा करके आरती करे बर आप परघा लाव। रागी महाराज। हाँ। अइसे कहे तो अर्जुन कहे, अतका बेले तो भारी वह बइठ के रथ में सुघर गोठियावत दूनों भाई आए। अच्छा। अब इहाँ आहे तो तोला एक झन परघइया चाहिए। हाँ भइया, परघाए बिना मैं नइ जाऊँ। वाह, वाह। जाके अर्जुन सब झन ला चेतावत हे, वहाँ कन्हैया आए, सब झन आरती उरती सजावा, अब भगवान ला परघा के लाना हे। अच्छा। द्रौपदी सुन के वो अंते रेंग दिस रागी। हाँ। अब ये मन कहत हे, एला का होगे कहे, अब अपन मन आरती करे बर चल दिस रागी। वाह, वाह। भगवान कहत हे, सबो झन आरती करे बर आए हो जी। हाँ, लेकिन द्रौपदी कहाँ हे? द्रौपदी नइ आवँव कहिस भइया। जय हो। हाँ, त द्रौपदी आरती करे ल कहूँ नइ आही ना, त मैं जाबे नइ करंव भइया। हाँ भई। अच्छा, द्रौपदी आरती करही तब ते जाबे, हाँ। ओ सुभद्रा म काम नइ चलय भइया, हाँ, द्रौपदी ल भेज कही। हाँ। रागी महाराज भीम का खिसिया के कहे, एती एखर आरती, ओती एखर बहिनी के मनौना। हाँ। हमन तो परेशान हो गे हन यार, इकर मन के मारे। रागी महाराज, हाँ। भीम कहे, सुनत हस का नहीं या? वाह। मैं जात हंव द्रौपदी ला, द्रौपदी ला भिच्चे लावत हंव धर के। कन्हैया कहिथे, ते झन जाबे ददा, ते जाबे ना त मार पीट के ला लेबे, वो मोला अउ कही, ए भइया जब तक ने हम मोला मार खवाए बर आए हे कही। ते झन जाबे ददा। हाँ। भीम कहे, देख मैं जाहूँ, मैं कुछु नइ कहूँ, केवल द्रौपदी धर के लाहूँ। अच्छा, तब ठीक हे भइया। देख कन्हैया, उहाँ जाके मनाए के बेरा मैं तोला का गारी वारी दे देहूँ त चलही नहीं? वाह जी। चलही भइया। फेर थोकर रेंगे कस करा, फेर आए, फेर कहे, ए कन्हैया, सुनत हस? हाँ। अउ कहूँ एक आध गदा दे देहूँ त चलही नहीं? वाह जी। चलही भइया, द्रौपदी कहो माई। जय हो। भीमे गा बली कइसे चढ़ही? भीमे गा बली। भीमे गा बली कइसे? रागी महाराज। हाँ। भीम बली जा करके कहत हे द्रौपदी। वाह, वाह। द्रौपदी। हाँ। सुनत हस वो, चल ना उहाँ सब झन आरती करे बर चल दे, तहीं भर बाँचे हस। अच्छा। द्रौपदी कहत हे, भइया, आज कोनो आय मोला आरती करे बर नइ जाना हे। नइ जाना हे। त तोला का हो गे हे? मोला का हो हे? देख, एमन दूनों झन लाय बर गे रिहिस हे भइया ला। वो दुर्योधन गे रिहिस हे, अर्जुन गे रिहिस हवय। हाँ। अउ जतका नारायणी सेना हे भइया ह, ओला दे दिस। वाह, वाह। अउ अपने अकेला आय हे, अउ लड़ाई कतको बिगड़ जाय, अस्त्र शस्त्र नइ चलावां केहे। हाँ भई। त ओसना भइया ला मैं दार भात खवाए बर आरती करके लाहूँ का? नहीं। मैं नइ लावां कहे। तो भीम बली कहे, सही कहत हस द्रौपदी, आज ओला बिना मारे नइ छोड़ंव, ओला काबर आय होही अकेला वो ठुठुर मुठिया ह कहे। वाह, वाह। अब दौड़िस रागी महाराज, अब जइसे भीम बली दौड़िस तहन द्रौपदी ह। हाँ। कइसे भागन लागे। कइसे भागन लागे। कइसे जावन लागे। कइसे दौड़न लागे जी। आज भीमे गा बली के पीछे, आज भीमे गा बली के पीछे। द्रौपदी भीम बली के पीछे पीछे दौड़ते हुए, ए भीम, कहीं मत करबे। मोर भइया अगर बइठे बइठे खाहूँ कही ना, तो भी बइठे बइठे खवाहूँ भी। कहीं मत करबे, ओला कुछु मत करबे। वाह माता द्रौपदी पाछू दौड़न लागल। भीमे बली वाह। रागी महाराज, हाँ। भीम बली कहे मारतेच हंव। द्रौपदी ह भीतरी में जाके दूनों झन के बीच में खुसर के कहत, नहीं भीम, मोर भाई ला झन मार तैं।